दीदी का हो गोड़ लगता नहीं दीदी। खुशी रहा बोलो। बोले के का बा का भइलू है बैठा वही है क्या कर है देखी ना काट देवे नहीं है रोवा याद नहीं खे छावड़ा के बियाह बा हमार। हां ई कहिया यही महीनों में बा 28 तारीख गाय के गोबर हो जा मालूम ना रहल 28 तारीख के बा है देख ले डेट बटो तो गाय के गोबर महादेव हो जा बहुत अच्छा काडवा तो बहुत अच्छा बा देखो तनी लोग काडवा कितना तो गाय के गोबर महादेव हो जा। हाँ तो आवे के बगीतिया गावे थी यही जा गोइला से ना काम चली सदियों में आम तो काजी हां ए का ये लोग न गावे ला हाँ ए बड़की दीदी है कार्ड तो बड़ा बढ़िया बा। ए दीदी आवे के बाद सदिया में जाने बढ़िया बा। काडवा भूला गनी 28 तारीख के बाद कार्ड बड़ी महंगा अच्छा अगले महीने में 28 तारीख देखा ना कितना अच्छा डिजाइन लागल ए जी महंगा के होई काडवा छपाई बा महंगा ना महंगा अच्छा हो ऊ है हमरा ना बुझाला जननी हम लिखल पढ़ल नहीं की 28 तारीख के बाद अपना छोड़ी से डेटवा तारीख को लइकवा से पढ़वा लेम अब भुलाए के नहीं के पिछला बार हमार लड़किया के शादिया में रुआ फैली आइले रहनी ठीक बा का जाने नैया चल गए रहनी नैया बिया त भाई लगे चल गए रहनी कागनी पिछला बार अलबत तू बतियावे तो कहीं ना ए बार नहीं खे जाए के कहीं आवे के बाद फाइनल ठीक बा का तो हजामी नहीं फरक ले ए जी का करी हजामीन के देले बानी होने बाटतिया गांव में जहाँ दूर दूर बा आ सुनी ना हमार मर्दुओ के टाइम नहीं थे वो गइल हन बेटी के कार्ड लेके आ छावड़ा गइल बड़का पतोहिया के नहीं हो अब हम कनी के बैठल बैठल का करे तो राय से बारिश न पतो ये कुलिया गल बड़ी सन हाँ सब पतोहिया आ गइल बड़ी एगो आई एथिया के तिलकवा के दिन आई हो हाउ देखो पूरा का गइल बिया राय से बारिश और राय से रहेली सन अब तनी छावड़ा तनी गार्डन कइले बकनी पर न तनी ठीक से रहेली सन और लइको सब आ गल बड़ सन हाँ लइकवा सब आ गइल बड़ सन उ तो एक महीना पहले ही साल लाइन में पट गल हाँ जी अरे लाइन के का जानन लाइन बाड़े घड़ी पटता बुझाता नु अब बिजली ऑफिस में जाके मोदी से भेंट करे के पड़ी कि लाइन ऑफिसवा में हाँ हमने के पागल सही में फोन कइला पर उठाते नहीं का रिचार्ज खातिर नोटिफिकेशन हट गया आ बिना रिचार्ज के लाइन नहीं खेते हैं बताई कितना गर्मी में कहाँ चल जाओ तैली कार्ड याद पड़ले रहम जाना नी भुलाए के नहीं खे ना बुलाए में आए हम हाँ तब हम चलो तनी औरियो जगह जाए के बा काट देवे बैठी ना ना ठीक बा दीदी गोड़ लगा बैठी ना बैठी अरे रहे दी ना जाए तनी दी पानी ना पानी